कि हनुमान जी के बड़ाई करता भक्त कहता कि बजरंग बली के दहिया लाले लाल बा। वैशाली के भी हम अपन आरा जिला ही मानिला तने एगो तनी आरा जिला वाला जयकारी बोला हनुमान जी के नाम पर। वह भक्त कहता कि हनुमान जी के अरे दहिया लाले लाल बा तो गादवा विशाल बा। बजरंग बली के दहिया लाले लाल बा गादवा विशाल भाई बिहार खतरा में बका है आज भोजपुरी के गीत निमन निमन नहीं हो आज अगर भजन होता तो गांव के कमेटी खातिर उरा सब जोरदार ताली बजाए न तो और जगह भजन कहाँ होता ना एगो भजन गईबो सही बात दूसर का बुढ़ौआ जी दारू पी के कहिए के बेयासी मजा नहीं आई थे तनी दूसर गीत में चली सही बात बाकी कमेटी के धन्यवाद बा कि आज हम 5 गो भजन गाले नहीं करीब 1 साल को सही बात तो तनी भजन होता तो एक बार हाथ उठा के कहीं बजरंग बली के दहिया लाल लाल बा गादवा विशाल बा। बजरंग बली के दहिया लाल लाल बा गादवा विशाल बा। हनुमान जी के दहिया लाल लाल बा गादवा विशाल बा। कुछ बाकी बा जौन हमरे पूरा करे के बा सही बात काहे कि पार्टी जौन हमरा के बोलौले रहला हां जी बोल जाई ना तो भैया फोन उठा लियो कोई बात नहीं फोन उठावे के कारण बा हम फोन पर ध्यान ना देहिला कि होई राम जी के दूत अरे मैया यो जनी के तो होई राम जी के दूत मैया यो जनी के राम जी के दूत मैया अंजनी के पूत राम जी के दूत मैया अंजनी के पूत बुद्धहीन तनु जानी के सुमिरो पवन कुमार बल बुद्धि विद्या देहु मोहि हरहु कलेश विकार। यही से कहे के बा कि होई राम जी के दूत मैया अंजनी के पूत राम जी के दूत रौरा लीला राप चंदन लाल लाल बा रौरा लीला राप चंदन लाल लाल बा गादवा विशाल बा रौरा लीला राप चंदन लाल लाल बा गादवा विशाल बा। हनुमान जी के दहिया लाल लाल बा गादवा विशाल बा।
भक्त कहता के बाबा रौरा लंका में गईनी जाके सिया सुधी रौरा लंका में गईनी जाके सिया सुधी रौरा लंका में गईनी जाके सिया सुधी पैनी कि राउर नाम जनत राउर नाम जनत अरे दुनिया जहान बा अगाधवा विशाल बा बजरंग बली के दहिया लाल लाल बा अगाधवा विशाल गदवा विशाल एक बार प्रेम से बोली बजरंग बली की। अच्छा एगो साइड सॉन्ग